नमस्ते, अ'ऊं आं प्रज्ञा सलोत्रा ते तुस सारे दिक्खा रहे ओ सिद्धी लकीर। कोरोना वायरस दी अपडेट लेइयै इक बार परतियै अज्ज तुं'दे सामने में हाजिर होई दी आं। सब तो बड्डी खबर इस बेल्लै तुसेंगी एह् देना चाह्न्नी आं कि 15 अज्ज नमीं जेह्ड़ी रिकवरियां होइयां, और 15 दी 15 रिकवरियां जेह्ड़ियां न, ओह् कश्मीर घाटी तो होई दियां ऐ। जम्मू तो अज्ज कोई रिकवरी नेईं होई ऐ, 15 दी 15 जेह्ड़ियां ओह् कश्मीर घाटी तो होई दियां। हून तुसेंगी में दस्सां कि जे में गल्ल करां, तुस दिक्खी सकदे ओ कि जे में गल्ल करां एक्टिव और रिकवरी ते डेथ हाले तक जम्मू कश्मीर च किन्नियां होई दियां, एक्टिव केस किन्ने न, रिकवरियां हाले तक जम्मू कश्मीर च किन्नियां होई दियां ते मौतां इस बेल्लै जम्मू कश्मीर च किन्नियां होई दियां, आओ तुसेंगी दस्सनी आं। जे में गल्ल करां एक्टिव केसेस दी, ते एक्टिव केस हाले तक जम्मू च 15 न ते कश्मीर च 454 न, ते टोटल लाई लैओ 469 जेह्ड़े न एक्टिव केसेस इस बेल्लै जम्मू कश्मीर च न। जे में गल्ल करां रिकवर दी, ते रिकवरी हाले तक तुस दिक्खी सकदे ओ, तरीक उप्पर लिखी दी कि 10 तरीक तक, यानी कि अज्ज तक किन्नी जेह्ड़ियां ओह् रिकवरियां जम्मू कश्मीर च होई दियां। जम्मू च हाले तक रिकवरियां जेह्ड़ियां ओह् 55 होई दियां, यानी कि 55, और कश्मीर च हाले तक रिकवरियां जेह्ड़ियां होई दियां ओह् ऐ 380, यानी कि 380 निं, 328, 328 रिकवरियां जेह्ड़ियां ओह् कश्मीर तो होई दियां। ते टोटल जम्मू कश्मीर च लोक जेह्ड़े न हाले तक जेह्ड़े रिकवर होए दे ऐ, उं'दा आंकड़ा ऐ 383। मौतें दी गल्ल करां तां मौतां तुस दिक्खी सकदे ओ कि जम्मू च इक मौत जेह्ड़ी ऐ होई दी ऐ और कश्मीर च अट्ठ मौतां जेह्ड़ियां न ओह् होई दियां। टोटल जेह्ड़ा होई गेआ नौ मौतां जम्मू कश्मीर च हाले तक होई दियां अज्ज दी तरीक तक। हून तुसेंगी दस्सां कश्मीर डिवीजन दी में गल्ल करां तां कश्मीर डिवीजन च अज्ज दे दिन किन्ने केस जेह्ड़े न ओह् रिपोर्ट होए दे और किन्नियां रिकवरियां होई दियां, ओह् अज्ज तुसेंगी दस्सनी आं। बांडीपुरा च अज्ज दे दिन दी, यानी कि 10 तरीक दी में गल्ल करा नी, ना गै कोई केस आया ऐ रिपोर्ट होए दा ते ना गै कोई रिकवरी होई दी ऐ। श्रीनगर दी गल्ल करां तां श्रीनगर च अज्ज दे दिन पंज केस जेह्ड़े न ओह् रिपोर्ट होए दे न और कोई बी रिकवरी जेह्ड़ी ऐ ओह् नेईं होई दी ऐ। इ'यां गै अनंतनाग दा तुसेंगी दस्सां तां अनंतनाग च अज्ज दे दिन इक जेह्ड़ा केस ओह् रिपोर्ट होए दा ऐ ते दो जेह्ड़ियां ओह् रिकवरियां होई दियां ऐ। बारामूला च अज्ज दो केस रिपोर्ट होए दे न ते रिकवरी कोई बी निं होई दी ऐ। शोपियां च अज्ज तिन्न केस जेह्ड़े न ओह् रिपोर्ट होए दे और रिकवरियां जेह्ड़ियां न ओह् चार होई दियां। इ'यां गै तुस दिक्खी लैओ कुपवाड़ा दा, ते कुपवाड़ा च तुस दिक्खी सकदे ओ कि दो केस जेह्ड़े न ओह् अज्ज दे दिन रिपोर्ट होए दे न और नौ जेह्ड़ियां न ओह् रिकवरियां होई दियां कुपवाड़ा तों, मतलब कि कुपवाड़ा च नौ लोक जेह्ड़े न, कुपवाड़ा दे जेह्ड़े रिकवर होए दे न, इस बमारी गी उ'नें लड़ियै जित्ती लेआ ऐ और अज्ज ओह् अपने घर डिस्चार्ज होइयै चली गेदे न। बडगाम दा तुसें दिक्खो, ना गै कोई केस आया अज्ज दे दिन ते ना गै रिकवरी होई बडगाम दी कुतै। गांदरबल दी गल्ल करां ते गांदरबल च बी अज्ज दे दिन कोई बी केस जेह्ड़ा ओह् रिपोर्ट नेईं होआ ते ना गै कोई रिकवरी होई। कुलगाम च अज्ज दे दिन 10 केस जेह्ड़े न ओह् रिपोर्ट होए न, लेकिन रिकवरी कोई निं होई। पुलवामा च ना गै अज्ज दे दिन कोई केस रिपोर्ट होआ ते ना गै कोई जेह्ड़ी ऐ रिकवरी होई। हून तुसेंगी दस्सनी आं कि कश्मीर डिवीजन च हल्ले तक, यानी कि हल्ले अज्ज दी गल्ल में करा नी, 10 तरीक पंजमां म्हीना 2020, तुस दिक्खी सकदे ओ कि अज्ज दे दिन दी में गल्ल करा नी कि हल्ले तक कश्मीर डिवीजन च किन्ने केस जेह्ड़े न ओह् रिपोर्ट होए न। में तुसेंगी जिले वाइज दस्सनी आं। बांडीपुरा च हल्ले तक 134, यानी कि 134 रिपोर्ट केस जेह्ड़े न कोरोना वायरस दे, ओह् बांडीपुरा तों होए। श्रीनगर दी गल्ल करां ते श्रीनगर च 136 केस जेह्ड़े न अज्ज तक रिपोर्ट होए दे न कोरोना वायरस दे। अनंतनाग च 123, यानी कि 123 केसेस हल्ले तक रिपोर्ट होए दे। बारामूला च 108, शोपियां च 103, कुपवाड़ा च 73, बडगाम च 46, गांदरबल च 23 केसेस जेह्ड़े हल्ले तक रिपोर्ट होए दे, कुलगाम च 31 ते पुलवामा च 13 केस जेह्ड़े ओह् अज्ज दी तरीक तक जेह्ड़े रिपोर्ट होए दे कोरोना वायरस दे। हून तुसेंगी दस्सां कश्मीर डिवीजन च में जे हल्ले तक दी गल्ल करां ते किन्ने हल्ले तक एक्टिव केसेस हे, किन्ने हल्ले तक रिकवर होए न ते किन्ने हल्ले तक दी मौतां होई दियां ऐ। एह् कश्मीर डिवीजन दा में तुसेंगी दस्सा नी ऐ। हून तुसेंगी में डिस्ट्रिक्ट वाइज दस्सनी आं। बांडीपुरा च हल्ले तक एक्टिव केसेस जेह्ड़े हे ओह् 58 हे, 75 जेह्ड़ियां ओह् रिकवरियां होइयां ते इक जेह्ड़ी ऐ, इक दी मौत होई। श्रीनगर दी गल्ल करां ते श्रीनगर च हाले तक 57 जेह्ड़े न ओह् एक्टिव केसेस हे, 76 रिकवरियां होइयां ते कन्नै गै तिन्न लोकें इस बमारी तों हारी गे। अनंतनाग दी गल्ल करां ते अनंतनाग च हाले तक अज्ज दे दिन तक दी गल्ल करां ते 119 जेह्ड़े न ओह् एक्टिव केसेस रेह् ते तिन्न जेह्ड़े न ओह् रिकवर होए ते इक दी मौत होई अनंतनाग तों। इ'यां गै बारामूला दी गल्ल करां ते बारामूला च अज्ज दे दिन तक 60 केस जेह्ड़े न ओह् बारामूला तों सामने आए, जेह्दे बिच्चों 45 जेह्ड़े न ओह् रिकवर होए और मौतां त्रै होइयां। शोपियां च 52 जेह्ड़े न रिपोर्ट एक्टिव केसेस जेह्ड़े ओह् सामने आए, 45 उं'दे बिच्चों जेह्ड़े रिकवर होई गे और तिन्न दी जेह्ड़ी ऐ ओह् मौत होई। इ'यां कुपवाड़ा दा तुसेंगी सनावां तां कुपवाड़ा च 31 केसेस जेह्ड़े न हाले तक सामने आए न। कुपवाड़ा तो रिकवर जि'नें कीता ऐ ओह् 42 लोक, यानी कि 42 लोक हे और कुसै दी बी मौत जेह्ड़ी ऐ ओह् नेईं होई। बडगाम दा तुसेंगी सनां, 33 केसेस जेह्ड़े न हाले तक, यानी कि अज्ज दे दिन तक सामने आए। बडगाम तू 13 जेह्ड़े न रिकवर होई गे, मौत कुसै दी निं होई। गांदरबल दा तुसें दिक्खी सकदे ओ कि गांदरबल च नौ जेह्ड़े केसेस न हाले तक सामने आए न, जिदे तू 14 जेह्ड़े रिकवर होई गे और मौत जेह्ड़ी ऐ ओह् कुसै दी नेईं होई ऐ। कुलगाम दी इ'यां गल्ल करां, कुलगाम च हाले तक 26 जेह्ड़े न एक्टिव केसेस रेह् न अज्ज तक दी गल्ल करां, ते उं'दे बिच्चों पंज जेह्ड़े न रिकवर होए न, मौत कुसै दी नेईं होई ऐ। पुलवामा च हाले तक एक्टिव केसेस नौ रेह् न अज्ज दे दिन तक, और रिकवर जेह्ड़े चार होए न, मौतां कुसै दी नेईं होई ऐ। हून तुसेंगी में दस्सना चाह्न्नी जम्मू दा, ते जम्मू च पैह्लें में गल्ल करगी कि अज्ज दे दिन किन्ने केस जेह्ड़े न ओह् रिपोर्ट होए। जम्मू च अज्ज दी गल्ल करां ते जम्मू च अज्ज इक केस जेह्ड़ा ओह् रिपोर्ट होआ ऐ और रिकवर जेह्ड़ा अज्ज दे दिन कुसै ने निं कीता। उधमपुर च ना गै कोई केस जेह्ड़ा रिपोर्ट होआ ऐ, ना गै कोई रिकवर होआ ऐ। सांबा च बी इ'यां गै ना गै कोई केस आया ऐ, रिपोर्ट होआ ऐ, ना गै कोई रिकवरी होई ऐ। रजौरी च बी इ'यां गै अज्ज दे दिन दी गल्ल करां ते अज्ज दे दिन ना कोई केस रिपोर्ट होआ ऐ, ना गै कोई रिकवरी होई ऐ। कठुआ च अज्ज इक केस जेह्ड़ा ऐ ओह् सामने आया ऐ और रिकवरी कुसै दी निं होई ऐ। किश्तवाड़, रामबन ते रियासी च अज्ज दे दिन ना गै कोई केस रिपोर्ट होआ ऐ ते ना गै कोई रिकवरी होई ऐ। हून तुसेंगी दस्सनी आं कि जम्मू डिवीजन च कोविड-19 दे केसेस जेह्ड़े न अज्ज दी तरीक तक किन्ने न। जम्मू च हाले तक 32 केस जेह्ड़े न ओह् रिपोर्ट होए ऐ कोरोना वायरस दे। उधमपुर च अज्ज दे दिन तक, मतलब 10 तरीक तक, हाले तक 22 केस जेह्ड़े न ओह् रिपोर्ट होए न। सांबा च सत्त केस जेह्ड़े न हाले तक रिपोर्ट होए न। रजौरी च चार केस जेह्ड़े न ओह् हाले तक ते रिपोर्ट होए कोरोना वायरस दे। कठुआ दे तिन्न केसेस जेह्ड़े न ओह् सामने आए। किश्तवाड़ दा इक केस जेह्ड़ा ऐ ओह् हाले तक दा, मतलब जदूं दी एह् बमारी फैली दी ऐ अज्ज दे दिन तक किश्तवाड़ च खाल्ली इक्को केस, मामला जेह्ड़ा ऐ कोरोना वायरस दा ओह् सामने आया। रामबन च बी इक्को आया ते रियासी च बी इक्को गै आया। हून तुसेंगी दस्सना बड़ा जरूरी ऐ कि जम्मू डिवीजन च में तुसेंगी दस्सां एक्टिव केस किन्ने हे हाले तक, रिकवरियां किन्ने लोकें दी होइयां ते मौतां किन्ने लोकें दी होइयां। पैह्ले में तुसेंगी दस्सेआ खाल्ली अज्ज दा, हून में तुसेंगी दस्सा नी कि हाले तक किन्ने जम्मू च जेह्ड़े न केस एक्टिव हे, हाले तक किन्ने लोकें दी रिकवरी होई ऐ जम्मू तों, और ओह् कुत्थू कुत्थू हे, और मौतां जेह्ड़ियां न ओह् किन्ने लोकें दी होइयां। जम्मू दा पैह्ले स्टार्ट करनी आं, जम्मू डिस्ट्रिक्ट दी। ते जम्मू डिस्ट्रिक्ट च में तुसेंगी दस्सां कि छे जेह्ड़े न हाले तक एक्टिव केसेस रेह् न, जेह्दे बिच्चों रिकवर जेह्ड़े न 26 करी बैठे दे न, और कुसै दी मौत जेह्ड़ी ऐ ओह् नेईं होई। उधमपुर दी गल्ल करां तां उधमपुर च दो जेह्ड़े न केसेस हाले तक, अज्ज दी तरीक तक एक्टिव ऐ। 19 लोकें जेह्ड़ा रिकवर करी लेआ ऐ और इक दी मौत होई दी। सांबा च तिन्न जेह्ड़े हाले तक एक्टिव केसेस रेह् न, रिकवर चार लोकें कीता और मौत कुसै दी नेईं होई। रजौरी च हाले तक एक्टिव कोई निं हा, रिकवर चारों दे चारों करी लेआ और मौत कुसै दी नेईं होई। कठुआ च दो एक्टिव केसेस जेह्ड़े न हाले तक रेह् न, जेह्दे बिच्चों इक ने रिकवर करी लेआ और मौत कुसै दी नेईं होई। किश्तवाड़ च हाले तक एक्टिव कोई बी निं ऐ, हून इक ही, इक दी ओह्दी रिकवरी होई दी, मौत कुसै दी नेईं होई। रामबन च इक्को एक्टिव केस ऐ, ना उं'दी रिकवरी होई ऐ ते ना गै कोई भैड़ी खबर जेह्ड़ी ऐ ओह् सामने आई ऐ। रियासी तों बी इक्को एक्टिव केसेस ऐ हाले तक दा, ना कुसै दी रिकवरी, ना गै उं'दी रिकवरी होई ऐ ते ना गै कोई भैड़ी खबर में आखगी आई ऐ सामने, और ना ही आए, असें ते इ'यो चाह्न्ने आं। हून में तुसेंगी दस्सनी आं कि टोटल केस जम्मू कश्मीर च हाले तक किन्ने एक्टिव न। परतियै इक बारी दस्सनी आं, जेह्ड़े लोक नेईं पैह्ले मेरे कन्नै जुड़े ऐ, जेह्ड़े हून जुड़े, उ'नेंगी परतियै दस्सी ओड़ां कि जे में गल्ल करां अज्ज दे तरीक तक दी, ते अज्ज दे तरीक तक किन्ने एक्टिव केसेस जम्मू कश्मीर च रेह्, किन्नी रिकवरियां होइयां और किन्नी मौतां जेह्ड़ियां न जम्मू कश्मीर च दिक्खने गी थ्होइयां। 15 केसेस जेह्ड़े हाले तक एक्टिव जेह्ड़े ओह् जम्मू तों हे, 55 उं'दे बिच्चों रिकवर होई चुके दे और इक दी मौत दी खबर आई ही। कश्मीर च 454 एक्टिव केसेस जेह्ड़े न ओह् सामने आए, जिं'दे बिच्चों रिकवर 328 लोकें कीता और अट्ठ लोकें अपनी जान गुआई ओड़ी। टोटल हून में जम्मू कश्मीर दा तुसेंगी दस्सां कि 469 एक्टिव केसेस हे, रिकवर 383 लोकें करी लेआ और मौत नौ लोकें दी होई। हून तुसेंगी दस्सां में, तुसेंगी में दस्सी सकनी कि अज्ज दे दिन दी जे में गल्ल करां ते अज्ज दे दिन ताईं एह् खुशखबरी में तुसें लोकें गी देना चाह्न्नी कि 15 नमें कोरोना वायरस दे जेह्ड़े पेशेंट हे, ओह् रिकवर करी चुके दे न। उ'नें इस बमारी गी मात देई ओड़ी दी न, रिकवर होइयै, डिस्चार्ज होइयै अज्ज अपने घरें गी चली गे। ते में इ'यो आखगी कि इस बमारी तों असें तां गै ठीक होई सकने जल्दी जे असें सोशल डिस्टेंसिंग दा पूरा पूरा पालन करचै, असें आपस च दूरी बनाई रखचै, असें प्रॉपर प्रिकाशंस लैचै। और कन्नै गै इक होर खबरी तुसेंगी देना चांह्दी, जो कि में दपैह्री बी दित्ता हा इक लाइव करियै, कि उधमपुर दे लोकें ताईं इक बड़ी गै खुशखबरी दी गल्ल ऐ कि उधमपुर तों कल तों बजार जेह्ड़ा ऐ माड़ा मुट्टा खु'ल्लन लगी पौग। तुसेंगी में प्रॉपर दस्सेआ कि दकानां केह्ड़ियां जेह्ड़ियां न ओह् खु'लगियां और किस किस बार खु'लगियां। टाइमिंग उं'दा हा 8 टू 1, हर इक दकान दा सवेरे 8 बजे तों लेइयै 1 बजे तक दकान जेह्ड़ी ऐ ओह् खु'लगी, 1 बजे दे बाद दकान नेईं खु'लगी। और जेह्ड़े लोकें दकान खोह्ल्ला दे न, जेह्ड़े दकानदार ऐ, उ'नेंगी पूरा पूरा पालन करना पौना सोशल डिस्टेंसिंग दा, उ'नेंगी मास्क लाने पौने, ग्लव्स लाने पौने। और जे उं'दी दकान उप्पर पंज बंदे न ते उ'नेंगी दो गै बंदें गी बलाना पौना जेह्ड़े उं'दे अंडर कम्म करदे न। जे 10 बंदे न ते तुसें पंज गै बंदे बलाना, मतलब 50% तुसें अपने एम्प्लॉयज गी बलाना दकानें दे उप्पर, और उं'दे कन्नै बी तुसें दूरी बनाई रक्खनी, मास्क उ'नेंगी बी बोलना पाने ताईं, सैनिटाइजर उ'नेंगी बी देना, ग्लव्स उ'नेंगी बी देने, ते जेह्ड़े समान खरीदन ताईं तुं'दी दकानें उप्पर आ रहे, उ'नेंगी बी तुसें इ'यो चीज आखनी कि दूरी जेह्ड़ी ना ओह् बनाइयै रक्खो, आपस च छ्होना जां कोल रौह्ना जां फिर मास्क निं लाना, एह् साढ़े लोकें ताईं आपे गलत चीज होगी। असें आपे बी बमार होगे ते अगले गी बी करगे। ते एह् चीजें दा जे तुसें पालन करगे ते केह् पता जेह्ड़े तुसें हफ्ते च 2 दिन मिला दे दकान खोह्लन ताईं, केह् पता तुसें पूरा पूरा हफ्ता जेह्ड़ा ओह् दकान खोह्लने गी थ्होई जाए। में आखिर च तुसें इ'यो आखगी, TSL आह्ले तुसें हाले तक अपडेट जेह्ड़ा ओह् दिंदे जा रहा लगातार। जम्मू कश्मीर दी में गल्ल करां ते कोने कोने तों असें तुसेंगी अपडेट जेह्ड़ी ओह् दिंदे रौह्ने ने कि रजौरी च केह् होआ दा, फलानी जगह केह् होआ दा। ते हून तुं'दा बी इ'यो कम्म ऐ कि जो असें तुसेंगी अपडेट देआ ने जां तुसेंगी प्रिकाशंस लैने ताईं आखा ने कि तुस ओह्दा पूरा पूरा पालन करो, ताकि पुलिस आह्लें दा कम्म बी ना बधे, डाक्टरें दा कम्म बी ना बधे ते सरकार दा बी कम्म जेह्ड़ा ओह् ना बधे। जिन्नी तुसें लापरवाही करगे, उन्ना तुं'दे ताईं खराबी होगी और तुं'दे घर आह्लें ताईं खराबी होगी। आखिर च इ'यो आखगी कि अपने अपने घरें च र'वो, बड़ी गै जरूरत आंदी तां घरों बाह्र निकलो, नेईं तां अपने अपने घरें च गै र'वो। परतियै हाजिर होगी कुसै ऐसे ही लाइव कन्नै। फिलहाल तुसें मिगी देओ इजाजत, सिद्धी लकीर च।